ओकरा बाद उठानी देह झाड़ के खड़ा भइनी या बाबूजी से कहनी बाबूजी तू का मरम बुझबा बीबी के, तू तो खुदे पेशेंट बारा टीबी बाबूजी फिर मरना करिए लेकिन हम ना पाता हो गई बात का। भैया जब अपना बाबू से लात खैनी नु तब ने घड़ी हमरा दिल से आवाज आए कि साला मेहरारू से बढ़ के दुनिया में कोई नहीं खे रे, कोई नहीं खे। वही मेरा अपने कॉलेज के नॉलेज के इस्तेमाल कईनी लगाईनी खोप में चोक और निकलनी 4 बोरा गहूँ ले जाके मसरा गोला में भोला का लगे बेच जौन पैसा मिलल बुझे कि वो नहीं से अपना मेहरारू खातिर झुमका कीन के ले आते। काजी अगर आज हम झुमका ना किनाइल होई नु तो रउए बूझब। बस अब सुदर्शन ना चाहिए, अब मैं हर मौक बने के कोर्स का के आइल बना काहे कि जिए ना देत रहू जिंदगी तहार रोज के रला उमका ला 4 बोरा गहूं बेच के तहार किन देले बानी झुमका। अब पेन के झुमका रोज मारा इंस्टाग्राम पर ठुमका। का रउआ हमरा खातिर झुमका खरीद के लाल बानी? क्या बात कर रहे हैं? रउआ हमार पति ना परेशर बानी। परेशर रे उ परेशर ना परमेश्वर होला, पति परमेश्वर। हाँ उहे उतने कह देनी उहे ढेर बा। हाँ ठीक है कहा तारू नतिया के बेटा से तो ठीक है बा। पहले नतिया के बेटा कहत लू आज परेशर कहत लू कहिए परमेश्वरो कहिए देबू परेशर से परमेश्वर चलिए जी। चली बताई रहुआ हमरा से कितना प्यार करेनी? गजब बेइज्जती है। कितना प्यार? अरे सुदर्शन के प्यार तू अंदाजा नहीं खुल लगा सकत कि कितना करेले। हाथना प्यार करे हाथना बुझ जा कि जितना फूल करेला माली से, जितना जीजा करेला साली से और जितना निराहू करेले हमारा पाली से उनसे ज्यादा सुदर्शन करेले अपना घरवाली से। हेलो अबे तक किनले बनी झुमका। अब हमरा विश्वास हो गई कि रउआ हमरा से कितना प्यार करेनी। चली यही बात पे 1.25 लाख के बनारसी साड़ी कीन दी तो। चला जब तारा झुमका खाती बाबूजी का खोप में चोप लगाइए देनी तो तारा बनारसी साड़ी खाती घराड़ी घोसाई। लेकिन तार साड़ी किनाए ये में कोनो मरवत नहीं खे काहे कि जितना नहीं रहू प्यार कर ले हमारे पाली से उतने सुदर्शन प्यार कर ले अपना घरवाली से। रउआ हमरा से कितना प्यार करेनी, रउआ हमरा खातिर कितना मेहनत करेनी। ए जरूर कि रउआ खातिर हम नाश्ता लेके अबे आवत हूं। देखी भैया लोग हमारा तो नाश्ता मिला था, क्या बोला तूने? लेकिन रउआ लोग भी मेहरारू के अपन मांग मान ली लोग ना तो रउआ लोग के नाश्ता के जगह पर रास्ता धरा दी है सर। और चैनल के सब्सक्राइब करी, कमेंट करी। जय हो।